के कलाकार गवैया लोग कहता कि बजरंगा बली होली में हमार काम कैसे चली। एक ठीका हनुमान जी ले बड़े उनकर गादवा ले लो सन मकई के पीटिया सन अकापार फोरिया सन है बताई दुर्गा जी से मजाक करता सही कलाकार महिषासुर के मैया दली मार हो। हाँ महिषासुर के मरले बड़ी मैया हो अब पटना का चलता दवैया हो जरा के मार दे दवाई हुई वही में एगो गौले बा महिषासुर के माई देली भाला घोप हो आ खून चुएला ठोपे ठोप उनकर बाबजी जाके कटोरा लगौले होले ई देवता लोग के कहेरी गाओ तरस महादेव वैसन देवता के बताई जाना देवता का ही हमार माई बही रातों दिन प्रचार करता रही जागो महादेव हो जगाओ महादेव कितना निमनी बात बा जागो महादेव हो जगाओ महादेव माने अपनो जागो हमरो के जगाओ काहे कि जितना दे जागल बनी उतने हमार बा सुत गले पर आंख खुली के ना खुली एकर कोनो गारंटी नहीं के जन जाग गइल बनी उतने देर बुझी जियतानी सुत गले के बाद उठे कि ना उठे एकर कोनो गारंटी नहीं के ना आओ महादेव के कहता रे सनी भाई जे देवघर वाला फील दो जाटा अपन छील दो जाटवा अपन छील के लोग मुंह में हुर दो बताओ मास्टरी ठीक काम बा हेलो वही हनुमान जी के बुलाई तरौरा ऐसन के बा दुनिया में बलवान ये हनुमान जी एगो जात के बंदर होके आराम जी के इतना प्रिय भक्त हो गए हमने के मनुष्य होके वो बानर होकर राम जी के दिले में बसा ले हमने के इंसान होके मंदिर में से घंटे खोल लेता रौरा ऐसन बुद्धि बल में केहू रहे न दोनों दल में रौरा ऐसन बुद्धि बल में केहू
रौरा डर से भागे रौरा डर से भागे अरे भूता वो शैतान हनुमान तरौरा ऐसन के बाद दुनिया में अरे बलवान है हनुमान यही महरी के नाम लेना राम विवाह गावे के बाद अरे जे कर नहीं या खेवे दुर्गा मैया पूजा कमेटी के तरफ से 51 रुपया पुरस्कार 51 लाख के बराबर बा कमेटी के सब लोग के प्रणाम अरे जे कर नहीं या खेवे दुर्गा मैया